जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव मीता, अपन चैनल में आप जम्मो झन के बहुत बहुत स्वागत करत हूँ। संगवारी हो, कैसे हो आप मन? उम्मीद करत हूँ आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो अउ मस्त हो। त संगवारी हो, आज हे हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक तिहार, पोरा के तिहार। त पोरा तिहार के जम्मो संगवारी मन ला बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना संगवारी हो। त चलो, आज आप मन के लिए स्पेशल पोरा के ब्लॉग वीडियो लेके आए हैं संगवारी हो। त पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू। त आज के ब्लॉग हवय जबर संगवारी हो। त चलो, आज के ब्लॉग वीडियो ला शुरू करथन संगी हो। ट्रैक्टर ला देखो, ए दे ट्रैक्टर, ट्रैक्टर। अब आ दे, हाँ, नदिया बइला नाना बनावत हे। कौन से वाला गाड़ी ल दौड़ाबे बाबू? ट्रुम, ट्रुम कक चलाबे ना? हाँ। संगवारी हो, देखव, हमन मनावत हन सुग्घर पोरा के तिहार संगवारी हो। त देख सकथव, मोर भतीजा दोनों बइठे हे मेरा, अउ मोर बाबू घलो बइठे हे, अंशु बाबू ह। अउ हमन अभी बनावत हन पूरी, बरा, भजिया अउ सुग्घर चीला संगवारी हो। त ये हरे आज के हमर पोरा स्पेशल ब्लॉग संगवारी हो। जबरदस्त ब्लॉग आप मन बर आज लेके आए हन, त पूरा ब्लॉग वीडियो में आखिरी तक बने रहू संगी संगवारी हो। पोरा तिहार के रोटी अउ बरा, पूरी, बरा, भजिया। चलो बनाबो त संगवारी, अभी बनावत हन पूरी रोटी। फोटो नहीं खींचा रे, हाँ, वीडियो बनावत हन। कतेक सुग्घर मस्त बनथे वो, तोहर तिला चित्ती हे बनाए हे, मस्त बनाथव। त संगवारी हो, मैं हूँ अभी अपन मायके में, वो देख सकथव पीछे में मोर दोनों भतीजी हे, दिव्यांशी अउ योगिता। हाय करो बेटा। हाय। हाँ। मोर दोनों भतीजी हरे मन ह, मैं अभी हम अपन मायके में संगवारी हो, त पूरा ब्लॉग वीडियो में आज के बने रहू, होने वाला है एकदम जब्बर। पूरा ब्लॉग वीडियो में बने रहो। देख सकथव संगवारी हो, भारी पानी गिरे हे, सब डहर पानी च पानी हो गे हे। अउ आज हमन मनावत हन सुग्घर छत्तीसगढ़ के पारंपरिक तिहार, पोरा के तिहार। त कइसे मनात हन, आप मन के साथ पूरा शेयर करबो संगवारी हो। त पूरा ब्लॉग वीडियो म बने रहू। देखा, पीछे मोर बेटा घलो हे। त संगवारी हो, मैं अभी हूँ अपन मायके में, अउ मोर बड़े बेटा अन्नू ला नइ लाए हूँ, काबर कि वो नइ जाओ मम्मी बोलिस ए साल, हर साल जाथव, ए साल नइ जाओ मम्मी किहिस हे। त मैं अभी छोटे बाबू भर ला धर के आए हूँ संगवारी हो, देख सकथा। अउ ये मन हरे मोर क्यूट भतीजी दिव्यांशी, अउ वो हरे क्यूट भतीजी योगिता। त चलो, आज के ब्लॉग हे जबर, पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू। अउ देखा संगवारी हो, ये डहार होवत हे पूजा पाठ। अउ देख सकथव संगवारी हो, जम्मो झन लइका मन हा सुग्घर चलावत हवे नदिया बइला, देख सकथव आप मन हा। त आज के दिन विशेष महत्व रहिथे संगवारी हो। आज के दिन किसान मन हा अपन जो खेती किसानी के जो संगवारी हो करे के बाद जो है वो ऐसे सुने में आथे, ऐसे सुनाई में बोलथे कि संगवारी हो जो अपन बइला रहिथे ओला जो है आज के दिन पूजा पाठ करथे ओकर, अउ ओला आराम देथे। त एकर सेती जो संगवारी हो आज के दिन एकर महत्व रहिथे अउ बइला के पूजा करथे संगवारी हो। अउ कई गांव में होथे संगवारी हो, आप मन अगर जानत हो त बइला मन के पूजा करथे अउ सुग्घर संगवारी हो बइला दौड़ के आयोजन घलो करवाथे कई कई गांव म। त देख सकथव हमर घर में हमर लोग लइका मन हा खेलत हे घरे म सुग्घर, देख सकथव संगवारी हो। अउ पारा बस्ती के लइका मन घलो आहे अउ उहू मन हा चलावत हे गाड़ी ला संगवारी हो, देख सकथव। त नानपन के बाते अलग रहिथे संगवारी हो। नानपन में ना हर तीज त्योहार के एक अलगे महत्व रहिथे। त देख सकथव मोर छोटे बाबू हा घलो कतेक सुग्घर खेलत हे अपन भाई बहिनी मन के संग में। त ये हरे संगवारी हो हमर पोरा के तिहार। अउ एकर बाद संगवारी हो जो ब्लॉग वीडियो आही वो तीजा के होही। त कइसे लगिस आप मन ला हमर आज के ब्लॉग वीडियो हा, कमेंट करके जरूर बताहू। अउ अपनेच महतारी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल ला जल्दी सब्सक्राइब करव। अउ अगर आप मन हमन ला फेसबुक पेज म देखत हव, हमर चैनल ला जल्दी फॉलो करव संगवारी हो, हमर पेज ला संगवारी हो। त देख सकथव स्पेशल आज बने हे पूड़ी, बरा अउ बने हे चीला संगवारी हो। अउ ये डहर मैं लइका मन ला खिलावत हव जाता, पोरा, चुकी मन ला संगवारी हो। देख सकथव हमन नान नान लइका रहन त हमू मन इसने सुग्घर खेलन संगवारी हो, साग भात रांधन, ये जो सब खिलौना रहय ओमा। त आज हमर जो हे वो बचपन ह याद आगे हमन ला, लइका मन ला अइसे खेलत देखथन। त ये जो पल होथे, ये जो याद ये होथे संगवारी हो, ये जो क्षण होथे वो ह बहुत ही स्पेशल होथे। अउ ओकर बाद फिर ये दोबारा वापस लौट के नहीं आवे संगवारी हो, एक बार फिर उम्र बढ़ जाथे त। त जइसे माहौल रहिथे वइसे में मस्त बढ़िया सुग्घर बचपन ला जीना चाहिए संगवारी हो। त देख सकथव मोर भतीजा भतीजी मन ह खेलत हे सुंदर जाता पोरा के खिलौना ला संगवारी हो। त ये रहिस हे हमर आज के ब्लॉग वीडियो संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ आप मन मोर वीडियो ला कहाँ-कहाँ से देखथव, कौन से जिला से देखथव संगवारी हो, कमेंट करहू। त चलो बहुत जल्दी मिलहूँ अगला ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो, मस्त रहो, अउ अवइया वीडियो के इंतजार जरूर करहू संगवारी हो।